संगवारी हो जोहार। चाउर खतम हो गे रहिसे, त चाउर ले बर आहन, सीधा कट्टी उठा के लेगबो 26 किलो वाला। काहे अच्छा, चार झन के खाना एक साथ बनथे ना, तब चार चार झन तो अपन अपन घर ले नहीं ला सकन चावल। तो सेवा जी सरे काका? वही वाला सरे कहाँ है? लेखन के वाला। शिवाजी नहीं आया अभी अंदर। तो रूम पहुंच के बस वही चावल बनाना है, सब्जी तो बन गए है, वही है डेली के। कहिथे ना कि एक स्त्री काम से लौटे के बाद भी काम में लौटथे करके, तो हमर जैसे अविवाहित लड़का मन भी काम से लौटे के बाद काम में ही लौटथन। मतलब जैसे खाना पीना बनाना है, बर्तन वर्तन साफ करना है, टिफिन साफ करना है, घर साफ करना है, तो फिर